महादेव। श्री शिवाय नमस्तुभ्यम। दोस्तों, कुबेर महाराज धन के देवता कहे जाते हैं। धन सुख समृद्धि के लिए लोग देवी लक्ष्मी के साथ श्री कुबेर देव जी की पूजा भी करते हैं। हिंदू धर्म में माता लक्ष्मी के साथ भगवान कुबेर जी की पूजा अत्यंत फलदायी मानी जाती है। इसी वजह से ही धनतेरस की रात माता लक्ष्मी के साथ भगवान कुबेर जी की भी पूजा की जाती है। मान्यता है कि कुबेर देवता की सच्चे मन से और श्रद्धा भाव से विश्वास से पूजा अर्चना करे तो मनुष्य को कभी भी आर्थिक तंगी का सामना नहीं करना पड़ता है। यदि आप भी जीवन में धन धान्य चाहते हैं तो रोजाना कुबेर देव के मंत्र का जाप जरूर करें। ऐसा करने से कुबेर देव प्रसन्न हो जाते हैं और आपके जीवन की धन की जो कमतरता है वो दूर कर देते हैं। आज हम आपके लिए लेकर आए हैं कुबेर देव जी का अत्यंत प्रभावशाली मंत्र। इसका नियमित रूप से जाप करने से मनुष्य को किसी भी तरह की आर्थिक या धन संबंधी परेशानियों का सामना नहीं करना पड़ता। तो चलिए हम भी इस मंत्र का जाप करते हैं, इस मंत्र को सुनते हैं और अपना जीवन पावन करते हैं, समृद्ध बनाते हैं। यदि आपको हमारी वीडियोस पसंद आ रही हो तो हमारे चैनल को सब्सक्राइब करना न भूलें और कमेंट बॉक्स में कुबेर भगवान की जय हो ऐसा लिखना न भूलें। ओम श्रीं ह्रीं क्लीं श्रीं क्लीं विद्येश्वराय नमः। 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 ओम
श्रीं ह्रीं क्लीं श्रीं क्लीं वित्तेश्वराय नमः। ॐ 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 श्रीं ह्रीं क्लीं श्रीं क्लीं वित्तेश्वराय नमः। ॐ
श्रीं ह्रीं क्लीं श्रीं क्लीं वित्तेश्वराय नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीं क्लीं वित्तेश्वराय नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीं क्लीं वित्तेश्वराय नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीं क्लीं वित्तेश्वराय नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीं क्लीं वित्तेश्वराय नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीं क्लीं वित्तेश्वराय नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीं क्लीं वित्तेश्वराय नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीं क्लीं वित्तेश्वराय नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीं क्लीं वित्तेश्वराय नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीं क्लीं वित्तेश्वराय नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीं क्लीं वित्तेश्वराय नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीं क्लीं वित्तेश्वराय नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीं क्लीं वित्तेश्वराय नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीं क्लीं वित्तेश्वराय नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीं क्लीं वित्तेश्वराय नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीं क्लीं वित्तेश्वराय नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीं क्लीं वित्तेश्वराय नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीं क्लीं वित्तेश्वराय नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीं क्लीं वित्तेश्वराय नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीं क्लीं वित्तेश्वराय नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीं क्लीं वित्तेश्वराय नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीं क्लीं वित्तेश्वराय नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीं क्लीं वित्तेश्वराय नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीं क्लीं वित्तेश्वराय नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीं क्लीं वित्तेश्वराय नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीं क्लीं वित्तेश्वराय नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीं क्लीं वित्तेश्वराय नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीं क्लीं वित्तेश्वराय नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीं क्लीं वित्तेश्वराय नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीं क्लीं वित्तेश्वराय नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीं क्लीं वित्तेश्वराय नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीं क्लीं वित्तेश्वराय नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीं क्लीं वित्तेश्वराय नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीं क्लीं वित्तेश्वराय नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीं क्लीं वित्तेश्वराय नमः। ॐ श्रीं ह्रीं क्लीं श्रीं क्लीं वित्तेश्वराय नमः। ॐ
श्रीं ह्रीं क्लीं श्रीं क्लीं विद्येश्वराय